नंढपिण में ओताक ते कचहरियुनि में अक्सर वॾा खोड़ कहाणियूं किस्सा ॿुधाईंदा हुआ, जिन मां कुझु कहाणियूं त मथे जे मथां गुज़री वेंदियूं हुयूं या वरी दिलि खे लॻंदियूं ई कोन हुयूं, पर मिड़ी पिया ॿुधंदा हुआसीं। पर जीअं जीअं वॾा थियासीं त उन्हनि जूं सम्झ में न ईंदड़ ॻाल्हियूं सम्झण त छा पर तमामु मोतबर ऐं मुसद्दिक़ा महसूसु थियण लॻियूं। ॻोठ जी ओताक ते वेठल असांजा वॾड़ा घटि ॻाल्हाओ, सख़्तु मिज़ाज ऐं नसीहत कंदड़ हूंदा हुआ। असां नंढनि जी तरबियत करण ख़ातिर न चाहींदे बि सख़्ती सां पेश ईंदा हुआ ऐं ईअं लॻंदो हुयो त असां सभु नंढा वॾड़नि खे त ठुप कोन था वणूं। ॻोठ जा वॾड़ा अक्सर हिकु ॻाल्हि ॿुधाईंदा हुआ त झंग जे बादशाह शींहं हिकु ॾींहुं झंगली जानवरनि तोड़े पखियुनि जी हिकु कचहरी कोठाई ऐं हर कंहिंखे इहो हुकुम ॾियारे मोकिलियो त हर को पाण सां हिकु हिकु अदद ख़ूबसूरत तरीन शइ बि खणी अचे। सभई पहुता, कां बि आयल हुयो। जॾहिं कां जो वारो आयो त उन पंहिंजो काड़ो बच्चो पेश कयो त बादशाह ॾाढो जाचम ॻोल्हियमि, पर हिन खां वधि हिन दुनिया में मूंखे का बि ख़ूबसूरत शइ नज़र न आई। ऐं उन वक़्तु असां सभु नंढा सोचींदा हुआसीं त कांव जो बच्चो बि को सुहिणो थी सघे थो। पर जॾहिं वॾा थींदा वियासीं ऐं औलाद वारा थियासीं ऐं पंहिंजे वॾड़नि खे पंहिंजे अखियुनि आॾो कफ़्से अंसरी खां रूह परवाज़ कंदे ॾिठोसीं ऐं पंहिंजे हथनि सां क़बरुनि में दफ़न कयोसीं ऐं उन्हनि जी उन सम्झाइणनि खां जॾहिं हमेशह जे लाइ महरूम थियासीं त ॻाल्हि बराबरि सम्झ में ईंदी वई त मिज़ाज केतिरा बि सख़्तु छो न हुजनि, पर पंहिंजा अज़ीज़ मिट माइट वालिदैन ऐं औलाद काइनात जी ख़ूबसूरत ऐं अज़ीज़ तरीन शइ आहे।